दू गो सखी बाटी आ दोनों के संग में एके साथ शादी भई लेके साथ गौना भई लेके संगे ससुरा गईलिन, फिर ससुरा से लौट के एके संगे नैहर आ गई। आज जब नैहर अलिन तो पहल की सखी दूसर की सखी से पूछलस कि का हो तोहार जाना कैसे रहन कैसे बीतल है। दूसर की सखी कलश के हमार तो हमरा के बड़ा मारेला। दूसर की कलश की मारेला तो सुन हमार का करेला। हमार तो हमके बड़ा मानेला, लेकिन मानेला तो करेला का बतावत दिया कि अरे मुंगरी से मारी मारी कि अरे मुंगरी से मारी मारी अब दहिया देला तूर कि अरे दहिया देला तूर जहिया मारेला अरे जहिया मारेला तभी तरी घुसावेला जरूर, मारेला तभी तरी घुसावेला जरूर।